तना घाम लागत है तनियो मने बुझाते नहीं खींचे जवन कोरोना चलल बा न कि घर की गाड़ी रहते हुए पैदल चले के पड़ता है। 10 दिन से पेट में कहू अन्न नहीं खे गईल बुझाता कि चक्कर आज गिर जाए में एकदम। अरे साला आम फरल बगा चल के गप गप खा ली 10-15 गो भूख लगले बा एकदम। रुक जा तनी खा ली केहू नहीं खे न। अरे बाप अरे साला अरे माई खैला बिना एकदम जानो चल जाई एगो आमो बात नहीं खे बेटा। नहीं खे का चल लागत अब कि अब भूखई मुँह के परी चले दब घरे। जाई देखी तो कोरोना हो का देखत रे। अरे भैया अरे करी बड़ा होता कोरोना बता चल चल इधर भाग भारी होई बड़ा दूर से आवत तरफ पैदल। ए भैया गोड़िया का हो गिलो। अरे कोरोना में सीज कर देता रसन पकड़ तरसन तो हे गने कहां लेके चलते रास्ता हो गने बा। अरे हे गने जीव तो पकड़ ले तरसन आ बता दे तरसन गौवा वाला एकदम आराम से चुपचाप चल चलो तो पुलिस बुला दे तरसन। अब गांव में ना आइलो सन का कहनु ना हम ही आवतनी। हां चल चल रुक जाइले हनी मुकी का हो गल रुक जाई। हां हां चल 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 यही कर कोई देखल है ना जल्दी चलो घरे चल चल चलो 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 जल्दी चलो बस अब घरवा नहीं रहिले ना बा। चल जाओ भूख लागत हो। चल चल देखो अपना बगीचा में अपना तो वहाँ अपन मान ल खाना पीना खाई हो वहाँ रही हो आकर बोले बहुत बोली। अरे भैया चलो भूख बहुत तेज का लागल बा 10 दिन से अन्न नहीं खे को पेट में। हां ए बबुआ चल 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 अपना बगीचा में रुक जा जाओ मैं अच्छा देख के आई घरे की कोई नहीं थे ना चल चल ला ले चल तब हम यही जे अपन हम के अपन बैठत तनी एक बार तो घरवा धइले आई रोए लगी एक भाई के छावना अपन ये आराम करी हो तब ले आवत नहीं देखी तो घरे कोई नहीं के ना खाना पानी ले ले आई। चलो चलो हम बिछा के सूत जाई चलो ले आई का मच्छिया बबुआ ले मुंह बांध ली। हां अरे का हो अरे शिवनी का पोतहिया काहे रोवतिया का हो भैया। अरे काहे शिवनी का पोतहिया रोवतिया आओ बैठो गामा में आओ। हां कब का हो ये भैया ये लॉकडाउन में का करबो का मरा जावेला वो ना आइलो यही ले रोती ना चुप रह बोल। अरे का कोई देखा तालू ना खूब रोती कबे का अरे कैसा शिवनी वाला भैया तू जल्दी से उठू करता गोई ना बड़का लइका बना लिया है ओके ओके हां अच्छा कोई जाके सबूर करो इले बोलता बस ना चुप रह गोई ना लिया रे। अरे बाबूजी का बाबूजी बाबूजी करता गोई ना लिया ना रे बबुआ कहाँ रे अरे भैया आज बड़े सुन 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 का हो अरे ओके खाना पानी लिया भौजी ले मांग के जो दे आई दे दिए भौजी ले। अरे ये तो काम तो बता बुढ़वा हटाओ तो का हो जा अब भौजी का रोत हो जाके पूछ ला पूछ ले हमारी से का पूछो तला हमारे जमाना खुद मत आवत रे। हां भैया आई बड़ा भैया का हो गइलो चुप हो गई। अरे होई देखे बड़े का कला किसको होता जराता
खाना वाना ले चलो। खाना ना रुक चलो चलो जल्दी जल्दी चलो जल्दी जल्दी बांधो। चलो चलो अरे माता এই যে এই যে তোहल के माजा बे এই যে बतिया बजा। अरे ये का ये कर ये कहां लिया के हो अरे ये का कहले रे से बनिया ये कहां लिया के जाता हो चलिए की और हां हां पानी ले ले बन आओ। भैया उठो हो भैया भौजी खाना लेके आई लड़ी। ओरे ओरे ई कर रे अरे कोरोना ना भाई बाप को के कहता रे अरे सुना नहीं ना ओइ से लम्बा से खाना देता नहीं खाई तनी मुंह देखब त यहाँ चेक करा के देख मुहर मर मुहर अरे तो दूरे रही ना 14 दिन में का भइल बा 14 दिन में अब का हो जी एगो उजा मार रही कि मेहरारू का थे गप गप डालत रहनी या अब है कि कुकुर नियन खाना मिलता है अरे तो ऊपर का भगवान के देता ना बा खा ले भगवान के दुआ का लिए लड़के काट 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 14 दिन लागता हमारा 14 करम लाग जी एकदम में बुझाते नहीं के गने ई बुझ कोरोना आ गेल हवे चल खा लब केहू गन 10 दिन में भौजी अब तो दादा ऐसा ना गेल जमाना न कि देख ल पूरा से खाना देवे के पड़ता कोई 12 से पहले आवत रहता जरी रहत रहता। न बानी है डंडा से खाना खिया तो ठेल ठेल के का खिया के आदमी आता तो भर आता सुता उठत बैठत रह बताओ लसन ले जासन खाना वाना खा लेनी लेकिन फरिया अलगा रखिया सन वाजी हाय बोल दी ना जी बता ए भैया हाँ। तो धो दियो कोरोना में के तो रोज रोज बुझाता कि नया नया बर्तन लेके आए यही में खइया रोज रोज। ठीक बजा सन हम आज के खाई मचाई कुछ करम न अब जा सन का हो अरे कोबे तोर बेटा पर सिमुनिया के गोई सा आबे ऐसे नहीं पढ़ले पहुंचे ना लागल बात तो सही है में हां आ कबे गोवतन बबुआ पतो ये कहां गइल बा आ मजला आइल बा लिया कहीं नहीं आई बा हां बगीचवा में बा अच्छा देखिए अब ढेका दे घूमे जाए हां दे दल बन बन बिछावना उछावना हां हां वहां खाना वाना लेके कोई दी अच्छा यस हां ए भैया हां रात तनी मजला आई बा ढेर दिन हो गइल देखला मुंह देखले आई अरे जा देखिए समझ में लमर आजकल कोरोना का दिन आइल बटे ठीक बा हम बस लमेरा में देखबे से आई है भैया ना तो काम घबरा जाई संगे संग हमरो के फसला यार चल से खिया से काम खोल बा कैसन खोल बटे चल ना भैयो अरे भैयो का हो अरे कोरोना कैसन होला रे का जने हम उ नहीं खिना देखले आ तू हो ना के देखले हमारा ले बड़ हो गेले तब ना देखले अपने ना कहता कि दूरे दूरे रहिए हम थोड़ी देखले बनी कैसन बा दूरे दूरे रहिए दूरे दूरे रहल जाई ना तो काम कोरोना धल है हमन के रे भैयो और हमरा के समझे में नहीं के आवला कि कैसन कोरोना बा कोबे गवा करे भाइयो हमके समझे में नहीं के आवत ये का है अगला सुन हो आ गइल छो अच्छा छोड़ दे चले जा हगवा चल बगल हो जो रे मोर भइयो ए बाबा का बा हो तो का बड़ा ना बाव के नीचे बा हम आ के बा ओ चल ले भइयो देखी जाइयो देखिया जा दूरे ले हां हां मानी के दूर ले देखो जा चल बा चल ले यार ये भइया देखल देखो का बात ए भैया ए हां ये नहीं बैठा हो हां लमन बात हाँ। लमन देख लिए जल्दी के बाटे लो तो काम गड़बड़ाई देख ले जलवा में ले ये का बा पूछ लो समाचार का रे बाबू पाव लागी बाबूजी जियो जियो, जियो जियो। बचवा जियो तो अब समाचार बताव कटता अच्छा अरे का रे भाइयो अरे का है रे अरे चलो बाप फिसल गिलो हो पैरवा अरे सोच बैठ रे भैया रे कोरोना तो चलो कोरोना भले रे भाइयो ना। अरे, अरे सोच बैठ रे
सोचे बानी हो अरे ले ले सोच लेके रे डरवा पर फिसल लगो गोड़वा अच्छा अरे बाह रे अरे भैया काहे रे का हो गइल रे का कहत भाई हमर लइका दम गल गइल बा हो अरे का कइल रे पूछ का रे बाबू ठीक बड़े ना हाँ ठीक बानी कुल पे दुकान लेल बड़े हाँ मोहर और कुल मरा गइल बा अच्छा का करबा लइका हम पूरा एकदम गल गइल हो तो हम का कर रे भैया चोरी जा हमनी जब से लेके भाई बोचल बा तो फिर होई ना चला ठीक है बा चलो भैया अरे यार रे मोर भैया ऐसा तो हम लड़का ना देखल रहली हमी का करबा पूरा गल गइल बा हो हमर लइका अरे हाँ रे मोर भैया अरे हम जानते ना रहली हाँ कि कैसन कोरोना होला तो के देखले बाबू ने की देखले हो अरे तू ये तो हो गया हमरे बोल रे सब न के जानो अरे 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 का रे भाइयो अरे बाह रे भाइयो अरे भाई रे बाह रे भैया अरे तोरा के धरे के पड़ता हमारा सरकता न बाप शरीर में दम का रह गो लइका के देख के हो अच्छा भैया सब उर्बान लइका फिर हो न जाए यार न